नमस्ते, प्रणाम आप सभी से। आप सभी लोग के बीच में एक बहुत ही मस्त मज़ेदार चुटकुला गीत लेकर आई हूँ। अलग अंदाज में अलग गीत है, नए तर्ज पर नए अंदाज में है। सुनिए आप लोग। फोनवा पे दुख अपन कही के सुनाइला, फोनवा पे दुख अपन कही के सुनाइला। सुनला ये राजा जी बतिया मन लाए राजा जी, किया लगा रहला में भलाई बा। सुनला ये राजा जी किया लगा रहला में भलाई बा। सुनला ये राजा जी कैसे कटी भाभी तोहर मुहवा बनावेली, गाँव घर में जाई के हमरा दुखवा गावेली। कैसे कटी भाभी तोहर मुहवा बनावेली, गाँव घर में जाई जाई हमरा दुखवा गावेली। बहकल बमान इनकर सासू के ढिलाई बा, बहकल बमान इनकर सासू के ढिलाई बा। सुन लाए राजा जी बतिया मन लाए राजा जी, अलगा रहला में भलाई बा। सुन लाए राजा जी अलगा रहला में भलाई बा। सुन लाए राजा जी फोनवा पर दुख अपन कही के सुनाइला, फोनवा पर दुख अपन कही के सुनाइला। सुन लाए राजा जी बतिया मन लाए राजा जी, अलगा रहला में भलाई बा। सुन लाए राजा जी अलगा रहला में भलाई बा। सुन लाए राजा जी कैसे काटी सासू हम रोज गहरी आवेली, कैसे काटी सासू हम रोज गहरी आवेली। गाँव घर में जाई जाई हमरे दुखवा गावेली, गाँव घर में जाई जाई हमरे दुखवा गावेली। बहकल बमान इनकर ससुरो के ढिलाई बा, बहकल बमान इनकर ससुरो के ढिलाई बा। सुन लाए राजा जी बतिया मन लाए राजा जी, अलगा रहला में भलाई बा। सुन लाए राजा जी बतिया मन लाए राजा जी, अलगा रहला में भलाई बा। सुन लाए राजा जी फोनवा पर दुख अपन कही के सुनाइला, फोनवा पर दुख अपन कही के सुनाइला। सुन लाए राजा जी बतिया मन लाए राजा जी, अलगा रहला में भलाई बा। सुन लाए राजा जी कैसे काटी ननदी हमर रोज गहरी आवेली, कैसे काटी ननदी हमसे झगड़ा मचावेली। गाँव घर में जाई जाई हमर दुखवा गावेली, गाँव घर में जाई जाई हमर दुखवा गावेली। बहकल बमान इनकर ससुरादा पठाई। सुन लाए राजा जी बतिया मन लाए राजा जी, अलगा रहला में भलाई बा। सुन लाए राजा जी बतिया मन लाए राजा जी, अलगा रहला में भलाई बा। सुन लाए राजा जी।